मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। रात और दिन रे कि हमरा से रोज लागे छो। रात और दिन रे रात और दिन रे रात और दिन रे कि हमरा से रोज लागे छो। रात और म्यूजिक बाय डीजे उमेश शुकीपुर बाजार। हाँ हमरा से नहीं हासो बोलो दूसरे पे फांसे छो। दूसरे पे फांसे छो। हाँ हम कुछो बोले छी मुँह फुलाबो हमरा से हो भागे छो। दूसरे से लाल मंगाबो यो हो जाब कीन रे। दूसरे से लाल मंगाबो यो हो जाब कीन रे कि हमरा से रोज लागे छो। कि रात और दिन रे कि हमरा से रोज लागे छो। कि रात और दिन रे खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। रात और दिन रे कि हमरा से रोज लागे छो। रात और म्यूजिक बाय डीजे उमेश शुकीपुर बाजार। धर्म बेधर गान साथ घुमाए तो तोरा संग के साथ में। तोरा संग के साथ में हमर बात मानग मोगिया रहम हमरा जबात में। हमरा से रोज लागे मोगी भर नटीन रे। हमरा से रोज लागे मोगी भर नटीन रे कि हमरा से रोज लागे छो। कि रात और दिन रे कि हमरा से रोज लागे छो। कि रात और दिन रे मोगी हार जहिया मिलला सुते नाही जान रे कि हमरा से रोज लागे छो। रात और दिन रे कि हमरा से रोज लागे छो। रात और दिन रे खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।